بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। قد سمع الله قول التي تجادلك في زوجها وتشتكي إلى الله والله يسمع تحاوركما إن الله سميع بصير। बेशक अल्लाह उन औरत जी ॻाल्हि ॿुधी वरिती जेका पंहिंजे मुड़ुस जे मुआमिले में अव्हां सां बहस करे रही आहे ऐं अल्लाह जी बारगाह में शिकायत करे थी ऐं अल्लाह तव्हां ॿिन्ही जी गुफ़्तगू ॿुधी रहियो आहे। बेशक अल्लाह खूब ॿुधण वारो खूब ॾिसण वारो आहे। الذين يظاهرون منكم من نسائهم ما هن أمهاتهم إن أمهاتهم إلا اللائي ولدنهم وإنهم ليقولون منكرا من القول وزورا وإن الله لعفو غفور। तव्हां मां उहे माण्हू जेके पंहिंजनि ज़ालुनि खे पंहिंजी माउ वांगुरु चई वेहंदा आहिनि उहे इन्हनि जूं माउरूं न आहिनि। इन्हनि जूं माउरूं त उहे ई आहिनि जिन इन्हनि खे ॼणियो ऐं बेशक इहे ज़रूरु नापसंदीदा ऐं बिल्कुलु कूड़ी ॻाल्हि चवनि था ऐं बेशक अल्लाह ज़रूरु तमामु घणो मुआफ़ करण वारो तमामु घणो बख़्शण वारो आहे। والذين يظاهرون من نسائهم ثم يعودون لما قالوا فتحرير رقبة من قبل أن يتماسا ذلكم توعظون به والله بما تعملون خبير। ऐं जेकी पंहिंजे ज़ालुनि खे पंहिंजी माउ वांगुरु चवनि पोइ पंहिंजी चयल ॻाल्हि जो तदारुख तलाफ़ी करणु चाहिनि त इन जो कफ़ारो ज़ाल मुड़ुस जो हिक ॿिए खे हथ लॻाइण खां पहिरियां हिकु ग़ुलाम आज़ादु करणु आहे। ही उहो हुकुम आहे जंहिंजी तव्हांखे नसीहत कई थी वञे ऐं अल्लाह तव्हांजे कमनि खां ख़ूब ख़बरदार आहे। فمن لم يجد فصيام شهرين متتابعين من قبل أن يتماسا فمن لم يستطع فإطعام 60 مسكينا ذلك لتؤمنوا بالله ورسوله وتلك حدود الله وللكافرين عذاب أليم। पोइ जेको शख़्स ग़ुलाम न लहे त ज़ाल मुड़ुस जो हिक ॿिए खे हथ लॻाइण खां अॻु लगातार 2 महीननि जा रोज़ा रखणु मुड़ुस ते लाज़िम आहे। पोइ जेको रोज़े जी ताक़त न रखंदो हुजे त 60 मिस्कीननि खे खाधो खाराइणु लाज़िम आहे। ही हिन लाइ जो तव्हां अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान रखो ऐं ही अल्लाह जूं हदूं आहिनि ऐं काफ़िरनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे। إن الذين يحادون الله ورسوله كبتوا كما كبت الذين من قبلهم وقد أنزلنا آيات بينات وللكافرين عذاب مهين। बेशक उहे माण्हू जेकी अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुखालफ़त कंदा आहिनि उन्हनि खे ज़लील ऐं रुसवा कयो वेंदो जीअं इन्हनि खां अॻियनि माण्हुनि खे ज़लील ऐं रुसवा कयो वियो ऐं बेशक असां रोशन आयतूं नाज़िल कयूं ऐं काफ़िरनि जे लाइ रुसवा करण वारो अज़ाब आहे। يوم يبعثهم الله جميعا فينبئهم بما عملوا أحصاه الله ونسوه والله على كل شيء
شهيد जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि सभिनी खे ॿीहर ज़िंदा करे उथारींदो पोइ उहो इन्हनि खे इन्हनि जा अमल ॿुधाईंदो। अल्लाह इन्हनि अमलनि खे ॻणे रखियो आहे ऐं उहे माण्हू इन्हनि खे विसारे वेठा आहिनि ऐं अल्लाह हर शइ ते गवाह आहे। ألم تر أن الله يعلم ما في السماوات وما في الأرض ما يكون من نجوى ثلاثة إلا هو رابعهم ولا خمسة إلا هو سادسهم ولا أدنى من ذلك ولا أكثر إلا هو معهم أينما كانوا ثم ينبئهم بما عملوا يوم القيامة إن الله بكل شيء عليم। ए बाना छा तो न ॾिठो त अल्लाह ॼाणे थो जेको कुझु आसमाननि में ऐं जेको कुझु ज़मीन में आहे। जिते किन टिन माण्हुनि जी ॻुझी ॻाल्हि थिए त इन्हनि में चोथों अल्लाह ई आहे ऐं पंजनि जी ॻुझी ॻाल्हि थिए त उहो अल्लाह ई इन्हनि में शहो हूंदो आहे। ऐं इन्हनि खां घटि ऐं इन्हनि खां वधीक जेतिरा बि माण्हू हुजनि अल्लाह इन्हनि सां गॾु हूंदो आहे उहे जिते बि हुजनि। पोइ अल्लाह इन्हनि खे क़यामत जे ॾींहुं ॿुधाईंदो जेको कुझु इन्हनि कयो। बेशक अल्लाह हर शइ खे खूब ॼाणे थो। ألم تر إلى الذين نهوا عن النجوى ثم يعودون لما نهوا عنه ويتناجون بالإثم والعدوان ومعصية الرسول وإذا جاءوك حيوك بما لم يحيك به الله ويقولون في أنفسهم لولا يعذبنا الله بما نقول حسبهم جهنم يصلونها فبئس المصير। छा तो इन्हनि खे न ॾिठो जिन खे पोशीदा मशवरनि खां मना कयो वियो हो पोइ उहे इन ई कम जी तरफ़ मोटंदा आहिनि जंहिं खां इन्हनि खे मना कयो वियो हो ऐं पाण में गुनाह ऐं हद खां वधणु ऐं रसूल जी नाफ़रमानी करण जा मशवरा कंदा आहिनि। ऐं जॾहिं तुंहिंजे हुज़ूर हाज़िर थींदा आहिनि त इन्हनि लफ़्ज़नि सां तोखे सलाम कंदा आहिनि जिन सां अल्लाह तोखे सलाम नाहे फरमायो। ऐं उहे पंहिंजे दिलनि में चवंदा आहिनि त असांजी ॻाल्हियुनि जे सबबु अल्लाह असांखे छो अज़ाब नथो ॾे। इन्हनि खे जहन्नम काफ़ी आहे उहे इन में दाख़िल थींदा सो उहो केॾो न बुरो ठिकाणो आहे। يا أيها الذين آمنوا إذا تناجيتم فلا تتناجوا بالإثم والعدوان ومعصية الرسول وتناجوا بالبر والتقوى واتقوا الله الذي إليه تحشرون। ए ईमान वारो जॾहिं तव्हां पाण में मशवरा कयो त गुनाह ऐं हद खां वधणु ऐं रसूल जी नाफ़रमानी करण जा मशवरा न कयो ऐं नेकी ऐं परहेज़गारी जा मशवरा कयो ऐं उन अल्लाह खां ॾिजो जंहिंजी तरफ़ तव्हांखे गॾु कयो वेंदो। إنما النجوى من الشيطان ليحزن الذين آمنوا وليس بضارهم شيئا إلا بإذن الله وعلى الله فليتوكل المؤمنون। उहो लिकियल मशवरो त शैतान जे ई तरफ़ खां आहे त जीअं उहो ईमान वारनि खे ग़मगीन करे ऐं उहो अल्लाह जे हुक्म खां सवाइ ईमान वारनि जो कुझु बि नथो बिगाड़े सघे ऐं मुसलमाननि खे त अल्लाह ते ई भरोसो करणु घुर्जे। या
أيها الذين آمنوا إذا قيل لكم تفسحوا في المجالس فافسحوا يفسح الله لكم وإذا قيل انشزوا فانشزوا يرفع الله الذين آمنوا منكم والذين أوتوا العلم درجات والله بما تعملون خبير. ए ईमान वारो, जॾहिं तव्हां खे चयो वञे त मजलिसुनि में जगह कुशादा कयो त जगह कुशादा करे छॾियो। अल्लाह तव्हां जे लाइ जगह कुशादा फरमाईंदो। ऐं जॾहिं चयो वञे त उथो त उथंदा कयो। अल्लाह तव्हां मां ईमान वारनि जा ऐं उन्हनि जा दर्जा बुलंद फरमाईंदो आहे जिन खे इल्मु ॾिनो वियो। ऐं अल्लाह तव्हां जे कमनि खां ख़ूब ख़बरदार आहे। يا أيها الذين آمنوا إذا ناجيتم الرسول فقدموا بين يدي نجواكم صدقة ذلك خير لكم وأطهر فإن لم تجدوا فإن الله غفور رحيم. ए ईमान वारो, जॾहिं तव्हां रसूल सां अकेलाई में का ॻाल्हि अर्ज़ करणु चाहियो त पंहिंजे अर्ज़ खां पहिरियां कुझु सदको ॾेई छॾियो। ही तव्हां जे लाइ घणो बहितर ऐं वधीक पाकीज़ा आहे। पोइ जेकॾहिं तव्हां इन ते कुदरत न रखो त बेशक अल्लाह तमामु घणो बख़्शण वारो वॾो महिरबान आहे। أأشفقتم أن تقدموا بين يدي نجواكم صدقات فإذ لم تفعلوا وتاب الله عليكم فأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأطيعوا الله ورسوله والله خبير بما تعملون. छा तव्हां इन ॻाल्हि खनि रहिजी वियो जो तव्हां पंहिंजे अर्ज़ खां पहिरियां कुझु सदका ॾियो? पोइ जॾहिं तव्हां ही न कयो ऐं अल्लाह पंहिंजे महिरबानी सां तव्हां ते रुजू फरमायो त तव्हां नमाज़ क़ाइमु कयो ऐं ज़कात ॾियो ऐं अल्लाह ऐं उन जे रसूल जा फर्माबरदार रहो ऐं अल्लाह तव्हां जे कमनि जी वधीक ख़बर रखण वारो आहे। ألم تر إلى الذين تولوا قوما غضب الله عليهم ما هم منكم ولا منهم ويحلفون على الكذب وهم يعلمون. छा तो इन्हनि माण्हुनि खे न ॾिठो जिन उन्हनि माण्हुनि खे दोस्त बणाए छॾियो जिन ते अल्लाह गज़ब फरमायो? उहे न तव्हां मां आहिनि ऐं न ई इन्हनि मां, ऐं उहे ॼाणी वाणी कूड़ी ॻाल्हि ते कसम खणंदा आहिनि। أعد الله لهم عذابا شديدا إنهم ساء ما كانوا يعملون. अल्लाह इन्हनि जे लाइ सख़्तु अज़ाब तयारु करे रखियो आहे। बेशक उहे निहायत ई बुरा कम कनि था। اتخذوا أيمانهم جنة فصدوا عن سبيل الله فلهم عذاب مهين. इन्हनि पंहिंजनि कसमनि खे ढाल बणाए वरितो आहे, पोइ उन्हनि अल्लाह जी राह खां रोकियो त इन्हनि जे लाइ रुसवा करण वारो अज़ाब आहे। لن تغني عنهم أموالهم ولا أولادهم من الله شيئا أولئك أصحاب النار هم فيها خالدون. इन्हनि जो माल ऐं इन्हनि जो औलाद अल्लाह जे अॻियां इन्हनि खे हरगिज़ कमु न ईंदा। इहे दोज़खी आहिनि, इहे इन में हमेशा रहंदा। يوم يبعثهم الله جميعا فيحلفون له كما يحلفون لكم ويحسبون أنهم على شيء ألا إنهم هم الكاذبون.
जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि सभिनी खे उथारींदो त उन जे हुज़ूर बि अहिड़ा ई कसम खणंदा जहिड़ा तव्हांजे अॻियां खणी रहिया आहिनि ऐं उहे ही सम्झनि था त इहे कंहिं शइ ते आहिनि। ख़बरदार बेशक इहे ई कूड़ा आहिनि। استحوذ عليهم الشيطان فأنساهم ذكر الله أولئك حزب الشيطان ألا إن حزب الشيطان هم الخاسرون इन्हनि ते शैतान ग़ालिब अची वियो सो उन्हनि खां अल्लाह जी यादि भुलाए छॾी। इहे शैतान जा टोला आहिनि। ॿुधो बेशक शैतान जो टोलो ई खसारो खणण वारो आहे। إن الذين يحادون الله ورسوله أولئك في الأذلين बेशक उहे माण्हू जेकी अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुखालफ़त कंदा आहिनि उहे सभिनी खां वधीक ज़िल्लत वारनि मां आहिनि। كتب الله لأغلبن أنا ورسلي إن الله قوي عزيز अल्लाह लिखी चुको आहे त ज़रूर मां ग़ालिब ईंदुसि ऐं मुंहिंजा रसूल बेशक अल्लाह कुव्वत वारो ऐं सभिनी ते ग़ालिब आहे। لا تجد قوما يؤمنون بالله واليوم الآخر يوادون من حاد الله ورسوله ولو كانوا آباءهم أو أبناءهم أو إخوانهم أو عشيرتهم أولئك كتب في قلوبهم الإيمان وأيدهم بروح منه ويدخلهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها رضي الله عنهم ورضوا عنه أولئك حزب الله ألا إن حزب الله هم المفلحون तूं अहिड़नि माण्हुनि खे न ॾिसंदे जेकी अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान रखंदा हुजनि जो उहे इन्हनि माण्हुनि सां दोस्ती कनि जिन अल्लाह ऐं उन जे रसूल सां मुखालफ़त कई पोइ भली उहे इन्हनि जा पीउ या इन्हनि जा पुट या इन्हनि जा भाउर या इन्हनि जे ख़ानदान वारा हुजनि। ही उहे माण्हू आहिनि जिन जे दिलनि में अल्लाह ईमान नक्श फ़रमाए छॾियो ऐं पंहिंजे तरफ़ खां रूह जे ज़रिए इन्हनि जी मदद कई ऐं उहो इन्हनि खे अहिड़नि बाग़नि में दाख़िल फ़रमाईंदो जिन जे हेठां नहरूं वहंदियूं आहिनि इन्हनि में हमेशा रहंदा। अल्लाह इन्हनि खां राज़ी थियो ऐं उहे अल्लाह खां राज़ी थिया। उहे अल्लाह जी जमात आहिनि। ॿुधो अल्लाह जी जमाअत ही कामयाब आहे।